हेलो दोस्तों, नमस्कार। हमारे चैनल लाइक और सब्सक्राइब करें। आज हम पवन सिंह के बारे में बताने जा रहे हैं कि अंतर्राष्ट्रीय पुरस्कार कैसे मिलल, कैसे ना मिलल। ई भोजपुरिया में हमार माटी ह। ए भैया, पवन सिंह के बहुत से लोग दिल में चाहेला। पवन सिंह के अंतर्राष्ट्रीय भोजपुरी फिल्म अवार्ड 2017 में मिलल। सर्वश्रेष्ठ अभिनेता के पुरस्कार में मिलल। पवन सिंह के अंतर्राष्ट्रीय भोजपुरी अभिनेता पुरस्कार मिलल। पवन सिंह के सिंगापुर अंतर्राष्ट्रीय भोजपुरी फिल्म अवार्ड 2019 में सर्वश्रेष्ठ लोकप्रिय अभिनेता पुरस्कार मिलल। पुरस्कार दादा साहेब फाल्के फिल्म फाउंडेशन से जाके इनका के पुरस्कार मिलल। इनकर जन्म भइल पवन सिंह के बखोरापुर में 5 जनवरी 1986 में। आयु इनकर 36 वर्ष रहल। आरा बिहार के रहे वाला हने। अब रउआ के हम बतावे जातनी कि कौन गाना पर ई हिट भइल रहे कि देश विदेश सगरो जानल। आ छोट बच्चा से लेके बूढ़ जवान से लेके सबके दिल में छा गइले। ई कौना से लेके और कैसे सब लड़का गर्लफ्रेंड सबके दिल में छा गइले। और कौन गाना पर ई हिट कइले और कौन गाना से इनके सम्मानित कइल गई, सब इनके दिल में रहे। ई ना रहे कि हम जातिवाद गाएं, लेकिन हम लोग के एक अंक बतावतनी उ गाना गा के कौन गाना से उ भइल रहे। तू लगावे लू जब लिपस्टिक हिले यारा डिस्ट्रिक्ट। तू लगावे लू जब लिपस्टिक हिले यारा डिस्ट्रिक्ट। तू लॉलीपॉप लागेलू, तू लॉलीपॉप लागेलू। कमरिया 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 करेला पालप लॉलीपॉप लागेलू। तो यही गाना से ई हिट कइले रहले। और फिल्म दादा साहेब फाल्के फिल्म फाउंडेशन से इनके सम्मानित कइल गई। और हम यह चाहतनी कि ई चैनल के रउआ ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। थैंक यू।